ये हरे भाई के नवा मोबाइल। तो संगवारी मन, आज हमन चौखट लगाने वाला हन। अरे देखो, गुड्डू मन जो है चौखट लानत हे। जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक न्यू ब्लॉग में। तो संगवारी मन, अभी सुबह के 7 बज गिस ने और संगवारी मन, मैं अपन बारी अंग निकले हों और संगवारी मन, ये बारी अंग कुछ नहीं लगिस हे। ये देखो, खाली है जमीन और एकरा मात्र गन्ना है और एकरा जो है लाल वाला कांदा है, शक्करकंद, जो कि ये दे, लेकिन सब ला जो है मुसवा मन खात हे संगवारी मन। ये देखो, पूरा जो है दे मिट्टी मन निकाल दीने हे, दे छेदा छेदा। और जतक ला तो चूहा मन खा देथे। एती ला कुछ काज दो हे खोदल हे, ये देखो एकरा ला। त थोड़कुन ला ले जाल रहिस घरंग, भाफल रहिस तो खाएन, अच्छा लगिस। लेकिन साला जतना बड़े बड़े ला ना मुसवा मन कतर दिन। और संगवारी मन, एकर हे हमर बिही पेड़, मतलब बेलाती फल और केला, सब खाए के जुगाड़ है संगवारी मन। हमर बारी सारी में आम हे, केला हे, गन्ना हे, कांदा हे और बेलाती हे, कटहल भी है संगवारी मन। अब बेर वेर तो पूरा भरे पड़े हे, वो देखो, वो पूरा बेर पेड़ मन हे मन ह। और आमा एंग भी है संगवारी मन, एक, दो, तीन, एकरा कम से कम सात आठ ठो आम पेड़ है। और बगीचा में तो भरे पड़े है, जो कि पूरा कलमी आम है और इनके अचार बनाए के लागे खट्टा आम। और संगवारी हो, एकरा जो है हमर एक खेती तैयार होत हे, एक खेत हर एला तैयार करत हे, एमे लगाना है प्याज। तो संगवारी मन, प्याज के पौधा ला देखे होइहो, खेत अंग दिखाए रहूँ पिछला वाला ब्लॉग में, तो आप मन देख लिहो, नहीं देखे होता तो पूरा तैयार होत हे वो भी। और ई खेत में लगाना है संगवारी मन, काबर कि एकरा हमर पानी के सुविधा है, एकरा बोरिंग है, ओमे बोर फिट करल है, ओमे ले पानी आही सीधा एकरा। ओकरे बर जो है घर के नजदीक में जगाबो। और खेत अंग जो है जगाए ले ओती जो है उड़ेला बैल बकरी मन जो है बुलत चलत रहथे, तो मन जो है खुंदरा मन देथे, तेकर बर जो है घर के नजदीक लगाओ और सुरक्षित राखो अपन फसल ला। और संगवारी हो, अपन भाई भी एती अपन खेत में काम करत हे, लहसुन वहसुन लगइन हे तेमे। ये देखो, पानी देत हे, तो चलो दिखात हन। ये देखो संगवारी मन, पूरा वहाँ ले यहाँ तक पानी दे डारे हे, और ओंग ले देत हे अभी। अब ओ लाइन में पानी जात हे, लेकिन अपन एंग खड़े हे ना बे, ओंग घल जात हे जो पानी ओत दे लास्ट में। अरे भैया, मोर कुचलन देत हस, पूरा गीला हे करा तो पूरा गड़ा जात हे रे मोर पैर। और संगवारी मन, ए भाई हर मोर कल नवा मोबाइल ले हे, देखत हन कौन सा मोबाइल है। देखा रे भैया, क्या मोबाइल लिए हो? ओप्पो। तो देखते हैं संगवारी मन, कब ले हे? कल। तो कल शाम के जा रही संगवारी मन, ये देख सकत हो, ये हरे भाई के नवा मोबाइल। कैप्चर निकर पात रही ओप्पो के। का मॉडल है रे भैया? A5X। O, A5X Snapdragon मन दिसे का? ओ, गेम खेल ले हस, देखी तो। ओ भाई, अरे, 7 बज के 32 मिनट हो गए। तो संगवारी मन, 8 बजे, 8:30 बजे हमन ला काम में निकलना है। तो इतना ठंड में तो नहाए ले साला तबीयत भी खराब हो जाथे। तो देखत हन, नहाए के मन लागही त नहाबो, नहीं तो ऐसने ही चल देबो। काबर कि नहाए ले ना, परसों मोर जो है ठंडा में जो है एकदम सिर दर्द करत रहिस, मोला लगिस ठंडे के चलते है। तो भाई के लहसुन भी बहुत है संगवारी मन, एक पट्टी, दो पट्टी, तीन पट्टी, चार पट्टी जगाल है, तो सब में टेढ़त हे। एकर मोबाइल देखे के थोड़े नजरिया गड़बड़ है, एकदम आँख कर झटका के देखथे। ए, रिचार्ज सफल रहा किसे कथे, कोई रिचार्ज कर दिन का। दिखा, दिखा, रिचार्ज सफल रहा। अरे भैया, गलती से रिचार्ज हो गिस का रे? कहाँ दिखा, मैसेज दिखा। ये दे, ही खुलत घलो का है। ए दे, मैसेज दिखा था ना। कहाँ गया यार? दिखा, दिखा। तो संगवारी हो, गलती ले कोई डाल दिन का करती है बैलेंस कि भोरा हो गए है बाबूला। ए, नहीं, कल तो नहीं करवाने, देखना है। देखा। रिचार्ज सफल रहा कहते। अरे, 299, 84,500। आज तारीख कितना है भैया? 7/31, अभी अभी आया है मतलब। अरे वाह, नहीं, नहीं, एक अटिक देखा, ईमेल आईडी खोलूंगे ना मैं, नहीं खोले हैं। संगवारी हो, एकर मोबाइल में कुछ नहीं करे है, ईमेल सीमेल कुछ नहीं करे है। तो अभी गाना सुनथन। पहले डाटा तो ऑन करके देख, चलत है, नहीं चलत है, का पता का मैसेज आ गई। वाईफाई चालू है रे। अरे डाटा ला चालू कर। डेटा तो चालू है ना। देखी तो चलथे कि नहीं। जमाने को पीछे कहीं छोड़। अरे भाई। अरे। अरे आ गे रे गुड्डू, कौन डाल दिस बे? पता नहीं है यार। अरे भाई के रिचार्ज तो भोरहा मा डला गे जइसे लागथे, कोई डाल दे होही। अरे होए गुड्डू। अरे सर, सर्च कुछ और करना है, सुन कोई और है। तो संगवारी हो, देखत हो, अइसने भी होथे भाई के नया नया मोबाइल काल लिस और आज रिचार्ज भी हो गे। जमाने को पता नहीं कौन कर दिस। कहीं छोड़ दे हम। अउ सर्च मारत हे तहीं ठन ले, जमाने को पीछे। तो गजब हो गे एकर बैलेंस रिचार्ज कौन करवा दिस जो। तो चलो संगवारी मन अपन घर, नया मोबाइल लिस रिचार्ज फ्री, वाह। का देखत हा? अरे कुकरी पिला, कुकरी पिला ने। ए दे। संगवारी मन ए दे, हमर कुकरी पिला हे दे, नया नया निकलिन हे अभी, मतलब अभी अभी पिला फोरिस हे काल। तो देख सकत हो, करिया करिया हे सब। अंडा भी हे एक दू ठो, नी फोर पाइस हे। ले, चाब ले। रे। खोंटथे ने। खोंटथे। भागे रहा, चाबही के करा ले। आगे। आज का साग बनत हे? रोटी भी बनत हे, आलू बनत हे, सेक के करो वाला नहीं चली, उसने में जल्दी होथे ना। हैं? सेक के ओला चानहू के ला कही हो नहीं बने, सब ला तियार के तो झट झट ले लगा दे जल्दी। अच्छा, रोटी बनात बनात सब्जी भी काटो और लगाओ तो। खाना तो तैयार हे दे। किस्मत तो लगा के रांधथे। काबर नहीं मिठाही? भूख तो महू ला लागत हे। तो संगवारी हो, काम बर मैं निकल गए ने, देख सकत हो बाइक में जो है, और इधर के रास्ता ला देख सकत हो, ये देखो हमार कच्ची रास्ता। चलो चलत हन। तो संगवारी हो, हमर काम हो गई कैंसिल। अचानक से जो है कॉल आइस मोरंग, आधा रास्ता में रहे, और सब के सब वहाँ के बंदे मन सब वापिस आ जात हैं घर, तो काम ला कैंसिल करना पड़ गिस। त मैं भी अपन घर आ गए। देख सकत हो संगवारी मन, पहले फोन नहीं करिन गुड्डू मन, अभी जो है निकल जा रहे हैं, फोन करत हैं कि हमन सब आए जात हन, जो आज छुट्टी रही बोल के। तो गजब हो गए। चलो घर के काम किया जाए आज। तो संगवारी मन, मोर संग पूरा मजाक हो गए। ए बावली मन ना पूरा मोला जो है बात में घुमा दिन और फिर से मोला ड्यूटी आना पड़ गई संगवारी मन। ए गुड्डू कल नहीं आओ कहत रही, छेरी चरा जाती से। का तो पानी टेढ़े रहते हैं, पानी टेढ़े रहते तब भी गद्दारी हो गए मोर संग पूरा। मैं जो है पूरा अपन ड्रेस व्रेस चेंज कर डार रहे हैं, साले मन फिर से फोन करत है कि आ जाओ बोल के, अभी काम करना है हमारा। तो देखो सबके सब आगे ने। तो अभी हमन मात्र तीन जन काम करबो, बाकी सब बंदे मन जो है गाँव जाही। हाँ। का का पकड़े हरे? सब ला धर के जी हो। तो संगवारी मन, आज हमन चौखट लगाने वाला हन। अरे देखो, गुड्डू मन जो है चौखट लानत हे। अरे हमन दो ठो ले आने नहीं थी। ये देखो, जबर वजन है, कम से कम 25-30 किलो के है। 50 को 50। 50। 50, बहुत ताकत है अपने में। नहीं, 35-40 होही। सागुन लकड़ी। सागुन लकड़ी है और एला हमन लगाबो ये घर में। देख सकत हो, ये घर के काम करत हन हमन। आज चारों ला मस्त कंप्लीट करके लगाना है। हमें का ठोके के लाही गुड्डू अभी धरी धरी में? होल फांस। तो हमें होल फांस अभी ठोकना है, फिर जो है लगाना है। और एक गुड्डू मन जो है घर जाही, ये घर जाही, वो घर जाही, हमन तीन झन लगाबो, एक ये, एक ये और एक ये। हाँ, तीनों के तीनों लगाबो। चलो काम शुरू करत हन अभी फटाफट ठोंकई पीटई ला। तो ये देखो अपन होल फांस मन बोरा बोरा आ गिस हे, अब एला ठोंक पीट के लगाना है। हमर मिस्त्री साहब ठोकत हे, जो अलग फेंकात हे, देखो। टाइट ठोक दे मिस्त्री साहब। हाँ। तो मिस्त्री साहब यहाँ नापत हे, देख सकत हो दे। हाँ। एक तरह जाथे लकीर हमर। अउ दे थोड़े से थुथमाए के लगते लाई धार। तो संगवारी, हमर चारों चौखट जो है, एमे हॉल फांस ठोक ठोका कंप्लीट हो गए। अब जात हन अंदर हम ठोका पीटा करेला। ये देखो, करल नपाई चलत अभी। पाइप ला घिस दी क्या यार बाहर हम? तो संगवारी मन, चार चौखट लग गए। ये देखो, एक ये, एक ये दो, और एक तीन, और वो कति के चार। तो संगवारी मन, एकरे संगे ब्लॉग ला ही समाप्त करत हूँ। मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।